अल्हम्दुलिल्लाहि वकफ़ा वस्सलातु वस्सलाम मल्ला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अफला यंजुरून इलल इबिल कैफ खुलिक़त व इलस समाई कैफ रुफ़िअत व इलल जिबालि कैफ नुसिबत व इलल अर्ज़ कैफ सुतिहत फ़ज़क्किर इन्नमा अन्त मुज़क्किर लस्त अलैहिम बिमुसैतिरिन इल्ला मन तवल्ला व कफ़र फ़युअज़्ज़िबुहुल्लाहुल अज़ाबल अकबर इन्न इलैना इयाबहुम सुम्मा इन्न अलैना हिसाबहुम आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व सदक़ बल्लग़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिक लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सलवात शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुझा मोहतरम सामीन हज़रात, अल्लाह ताला जी पाक मुक़द्दस क़ुरान मजीद मां पोइ पारे मां कुछ आयतूं तिलावत कयूं आहिनि। दुआ है अल्लाह ख़ालिक़ किबरिया खां तां असांखे इन जे मथां अमल जी सआदत नसीब अता फ़रमाए। जलसे में कम उबतो थी वियो। अॼु स्टेज जे अॻियां मुक़रर जे अॻियां नंढड़ा ॿार वरी वॾा वरी पोयों वेठा आहिनि। अदब जे बि ख़िलाफ़ इख़लाक़ जे बि ख़िलाफ़। तंहिंजे करे क़ुरान सां मुहबत रखी करे थोड़ो अॻिना ईंदा त इंशा अल्लाह अल्लाह ताला आसानी फरमाईंदो। मुंहिंजा प्यारा, अल्लाह रब्बिल आलमीन जूं हज़ार हा कुदरतूं आहिनि। करोड़ हा रब साईं जे कुदरत जा कारनामा आहिनि। पर जॾहिं असां क़ुरान मजीद जो मुतालो कंदासीं पोइ अल्लाह जे कुदरत जी ख़बर पवंदी त क़ुरान मजीद कहिड़ी ॻाल्हि सम्झाए थो। कुरान मजीद तो मौजूद हो
पर क़ुरान मजीद खां पुछण वारा कोन हा। तो क़ुरान मजीद में लिखियल छा आहे? ही लाउड स्पीकर आहे, ही हले थो, पर जे हिन जे एम्पलीफायर खां कनेक्शन कटियल हुजे, तालुक हुन जो उन सां न हुजे, भले केॾो बि स्पीकर हो क़ीमती हुजे, उहो कमु न कंदो। पोइ तोड़े भाउज़ बेरारा केतिरा बि हिनखे इलाज करण न हली सघंदो, छो त हिन जो वास्तो तालुक करंट कटियल आहे उन शइ सां। ही पखो आहे, पखे जो मक़सदु आहे हलणु। हिन जो बोर्ड खां, लाइन खां, ट्रांसफार्मर खां प्लास खणी करे कनेक्शन कटे छॾियोसि, भले 1000 हीला कयो, इन खे इहो कोन हवा ॾींदो, कोन हलंदो, छो त हिन जो तालुक जेको आहे उहो कटियल आहे। त अहिड़े हिसाब सां अल्लाह तबारक व तआला हिन में हिकिड़े जानवर जी मुतलिक़ मां आयत पढ़ी आहे। जेको जानवर आहे उठ, अरबीअ में उनखे इबिल बि कोठबो आहे। उठ त हुयो, उन वक़्तु क़ुरान मौजूदु कोन हो जे असांखे उठ जी कैफ़ियत जी ख़बर पवे हा। त क़ुरान मजीद छा आहे? अल्लाह रब्बिल आलमीन इंसान जे लाइ इहे कुदरत जा नज़ारा क़ाइम कया आहिनि। इंसान खे अल्लाह तबारक व तआला आइनैन, ॿ अखियूं ॾिनियूं आहिनि। इन्ही ॿिनि अखियुनि सां रब तबारक व तआला जी कुदरत खे ॾिसो। शफ़तैन, ॿ रब साईं इंसान खे चप ॾिना, ॿ पेर ॾिनई, दिल ऐं दिमाग़ ॾिनई। त इंसान ज़रा सोचे त रब जी कुदरत ऐं रब जे नेमतुनि जी ख़बर कीअं पवंदी। पर अल्लाह ताला कॾहिं क़ुरान मजीद में बाने खे न मयार ॾिनी अथई, न थोरो न एहसान जतलायो अथई। त इंसान मां तोखे ॿ अखियूं ॾिनियूं, हिन अखियुनि सां क़ुरान मजीद जी तिलावत कर, हिन अखियुनि सां आसमान खे ॾिस, हिन अखियुनि सां हदीस शरीफ जो मुतालो कर, हिन अखियुनि सां पंहिंजे अबे अमा खां जी ज़ियारत कर। इहे शयूं असां खां परे थी चुकियूं आहिनि। अल्लाह फरमायो अफला यंजुरून इलल इबिल कैफ खुलिक़त। मुंहिंजा बाना तूं पंहिंजे पाण ॾे त नज़र कई आहे, पर यार उठ वारे जानवर ॾे त नज़र कर, मां उठ खे कीअं पैदा कयो आहे। उन जी ख़िलकत, उन जी तख़लीक़, उन जो कदो कामत, हुन जा पेर, हुन जो घुमणु, हुन जो हलणु, हुन जो चुरणु। कुरान दो फरमाए अफला यंजुरून इलल इबिल कैफ खुलिक़त। पर जेकॾहिं तूं अञा उठ ॾे बि नज़र नथो करें त पोइ इलस समाई कैफ रुफ़ियत। यार पोइ तुंहिंजे लाइ मां आसमान बनायुमि, सबा समावातिन तिबाका फरजिल बसर हल तरा मिन फुतूर सुमरजिल बसर करतैन यनक़लिब इलैकल बसर खासिअन व हुवा हसीर। अल्लाह फरमायो हिकु आसमान, ॿियो आसमान, टियों आसमान, सत आसमान मां तबका तबका करे पैदा कयमि।
चौ तरफ नजर फेरींदो न आसमान खे थूणिया न थंभोआ न पिलरा न भीमा न सरियोआ। इया मां रब जी कुदरत आहे जो आसमान खे बुलंद करे बग़ैर थंभे जे तांजे मथों छत बनायम। फरजिल बसर केतरा भेरा भी तू आसमान दे नजर करे वरी वापस तुंजी नजर शक्की थी करे मोटंदी। हल तरा मिन फतूर सुमरजिल बसर करतैन यनक़लिब इलैकल बसर खासिअन व हसीर। यार आसमान दे त नजर कयो। अल्लाहु अकबर कबीरा। काबतुल्लाह जे मथा जॾहिं बीठा से हे काबो आहे, काबे जे ॿाहिरां जेका मताफ जी जाइ मथे, जॾहिं काबे जे मथां भरसां बि करे वरी काबे जे समां मथों नज़र कईसे त बैतुल मामूर ॼण त नज़र अची रहियो आहे, ॼण रब तबारक व ताला जी डायरेक्ट आसमान मंझां नूर जी लाटां वही चुकियूं आहिनि। मके पाक जे अंदर ये दिल में ख्याल थियो त जो काबतुल्लाह शरीफ जे मथां ॾिसां त आहे कहिड़ी शइ, त ईअं पियो आसमान नज़र अचे ॼण अल्लाह जे रहमत जूं लाटां बरसी रहियूं आहिनि। अल्लाह फरमाए तो तवज्जो कर आसमान ने। तबारकल्लज़ी बियदिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर अल्लज़ी खलक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला व हुवल अज़ीज़ुल गफ़ूर। वह बरकत वारी ज़ात आहे रब जी जंहिंजे सारी कायनात पंहिंजे हथ जी ताक़त ऐं कुदरत रखी अथई। अल्लाह फरमाए थो त हुकूमत त मुंहिंजी आहे, मुल्क त मुंहिंजो आहे, पर मां इन जे मथां कुदरत ऐं ताक़त बि मुंहिंजी आहे। अल्लाह जूं हज़ारें कुदरतूं, अल्लाह जूं हज़ारें नेमतूं। अल्लाह फरमाए तो मां तव्हांखे हे अखियूं ॾिनम, अखियुनि ॾे त नज़र कयो तव्हां। हदीस में ईंदो आहे मुंहिंजे आका इनामदार सरताजुल अंबिया जनाबे मुहम्मद रसूलुल्लाह फरमायो सुबह जो टाइम हुजे, कुरान शरीफ जी सूरत यासीन जी तिलावत कयो, पोइ घर वञो। जंहिंखे अल्लाह इशराक जी तौफ़ीक़ दे इशराक पढ़े, पोइ घर वञी करे अम्मा जे कदमनि वारे पासे ॾांहुं वेहो। अम्मा जी खट ते वेही कदमनि वारे पासे ॾांहुं न अम्मा खे ॾियो न वठो, न ॻाल्हायो न ॿोलायो, सिर्फ़ु अम्मा जे हीअं चेहरे ॾे नज़र करे चओ सुभान अल्लाह। अम्मा जे चेहरे ॾे सुबुह जो नज़र कई। अल्लाह जो हबीब तो फरमाए हज जो भी सवाब ॾींदो मां त उम्रे जो भी सवाब ॾींदो मां। हज भी कबूल पियल जो, उम्रे भी कबूल पियल जो सवाब ॾींदो मां। केॾो अल्लाह जी ज़ात असांखे अबे अम्मा जी दुनिया में शरफ़ ॾिनो आहे। सोशल मीडिया ते ॾिसो केतिरी अबे अम्मा जी नाफ़रमानी थिए थी। जंहिं नबी असांखे पंहिंजे अबे अम्मा जे लाइ फरमायो, हुकुम कयईं त अबे अम्मा जी ख़िदमत कयो, अबे अम्मा जी ज़ियारत कयो। अबे ऐं अम्मा जहिड़ी नेमत प्यारा वापसि न ईंदई। दरवाज़ो बंदि थी वई, दुआ जो दर। हज़रत उमर साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत अलीउल मुर्तज़ा पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम को मोकिलाइण आया। साईं दुआ भी कयो, चई काॾे तयारी आहे? चई साईं मके पाक।
चे यार मूंखां वधीक दुआ जे लाइ उते अथव अल्लाह अकबर। केॾो सहाबी प्यारो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाइन था ज़ुल्करनैन खां अवैस खां दुआ करायो वञे। हज़रत अवैस खां दुआ करायो वञे। साईं असां सहाबी नबी कीअं थो सम्झाए पियो। असां वटि कोई ईंदो साईं दुआ कयो दुआ घुरो चवंदासीं असां ईअं न चवंदासीं त वञो हाले जी शरीफ़ दुआ घुराइजो। हा बाबा असां पाण हथ खणूं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि आया सोनिया दुआ कयो चई यार मुंहिंजी दुआ खां वधीक बि हज़रत अवैस करनी जी दुआ क़बूल थी वेंदव उन खां दुआ घुराइजो मुंहिंजी उम्मत जे लाइ बि दुआ घुराइजो। चईं असां सहाबी हज़रत उमर साईं हज़रत अलीउल मुर्तज़ा गोले फोले करे लदऊंसि मक़ाम इब्राहिम ते। हज़रत अवैस हज़रत उमर साईं फरमायो तव्हां अवैस आहियो। चई हा। चई तव्हां केरु? चई मां उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु। चई तूं अली? चई मां अली उहो जेको नबीअ जो न्याणो आहे। चई छा माजरा आहे? चई असांजे लाइ दुआ कई। चई रसूल मोकिलियो आहे असांखे तव्हांजे लाइ तव्हां महिरबानी कयो दुआ जा हथड़ा खणो। 1,24,000 नबियनि जो इमाम हीअं दुआ जे लाइ हथड़ा खणी पवे अर्श झुली पवे दुआ डायरेक्ट क़बूल थी वञे। पर मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा करीम अबे ऐं अम्मा जे शान खे सम्झाइण जे ख़ातिर हज़रत अवैस ॾे मोकिलियो। पुछा कयूं त जेका हज़रत अवैस खे मौक़ो मिलियो आहे इहो मां नबी खे बि मौक़ो न मिलियो आहे। पाण फरमायूं हज़रत अवैस जॾहिं बि राति जो सुम्हंदो हो त अम्मा जे कदमनि खे वठी करे उनजी ख़िदमत कंदो हो अमड़ खे चुमियूं ॾींदो हो अमड़ सां प्यार कंदो हो। छो त मुंहिंजे महबूब मोहम्मद जी अमड़ त वफ़ात करे वई नंढपिण में ई। पोइ पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम अहिड़ो रस्तो ॾसियो जो हज़रत अवैस दुआ घुरी हिन उम्मत जे लाइ जो अल्लाह पंहिंजे अबे अम्मा जी दुआ जे करे सारी उम्मत जी मग़फ़िरत फरमाए थो। अॼु वचन कयो वाइदो कयो त पंहिंजे पीउ माउ जी ख़िदमत कंदासीं भले केतिरा बि कुराड़ा हुजनि घोड़ा हुजनि। इहा अबे अम्मा जहिड़ी नेमत वरी न ईंदव। अबे अम्मा जन्नत जा दरवाज़ा खुली पवंदा। अल्लाह रब्बिल आलमीन फरमायो मां अबू भी नेमता त अम्मा भी नेमता सिज भी नेमता चंद्र भी नेमता आसमान भी नेमता व इंत उद्दू नेमतुल्लाहि ला तुसुहा। कलम कागज़ खणे करे मां रब जी ज़ात जूं नेमतूं गणो तव्हां सभु थकिजी पवंदो। मां रब जूं नेमतूं गणे गणे थकिजी पवंदो पर मां रब जूं नेमतूं खुटाए कोन सघंदो। सूरत लुकमान में ईंदो आहे त अल्लाह ताला जेके वण क्या आहिनि वण पन पता ॿिया आहिनि समुंड टिया माण्हू इन वणनि जे पतनि खे रब कागज़ करे थोड़न खे कटे कलम बनाए। तवज्जो समूरा इंसान अल्लाह जो नेमतूं लिखूं ऐं इन समुंड खे मस करे समुंड भी ख़त्म थी वेंदो वक़्त ते पन भी ख़त्म थी वेंदा कलम भी ख़त्म थी वेंदा। माण्हू रब जूं नेमतूं गणे गणे लिखी लिखी ख़त्म थी सघनि था पर मां रब जूं नेमतूं खुटण जो ई कोन आहिनि। अख केड़ी नेमत आ नक केड़ी नेमत आ बई जंगा केड़ी नेमत आ रब साईं जी।
मौलाना अब्दुल कादिर अल्लाह साईं हुन जी क़बर जे मथां किरोड़ा रहमतूं फरमाए सलाई चाचड़ में ॻाल्हि पियो ॿुधारे त हिकिड़ो गाॾीअ ते माण्हू आयो मूंसां मिलण चए मौलाना अब्दुल कादिर रिंद सां मिलंदुसि। पोइ जॾहिं मां वाइज़ पूरो कयो त मूंखे वठी विया चए साईं गाॾीअ ते माण्हू आयो आहे इहो तव्हां सां मुलाक़ात कंदो। पोइ मां लही वियोमांसि पोइ हथ जे मां ड्रिगो कयोमांसि त हथु मूंखे न ॾे पियो चए मां लही आयो आहियां तव्हां हथु नथा ॾियो छा आहे तव्हांखे हथनि में पोइ तकलीफ़ आहे चए हा चए पोइ तूं मानी कीअं खाईंदो आहे चए साईं मानी खाइण त सवली ॻाल्हि आहे। साईं बि रोई पियो असां बि रोई पियासीं। चए त इहा ॻाल्हि पुछो त यार पाखान करण खां पोइ इस्तंजो तूं कीअं कंदो आहे ईअं पुछ चयसि कीअं भला इस्तंजो तूं कीअं कंदो आहे चए अदा मां जवान आकिल बालिग़ आहियां मुंहिंजी अमड़ आहे कपिड़ो हथ खे वेड़े करे मां काकूस कंदी आहियां उहा अम्मा मूंखे इस्तंजो कराईंदी आहे। अल्लाह हे हथ प्यारा अल्लाह जी नेमत आहे। शल थी वञे हथ अधरंगो फाले जो दुनिया जा डॉक्टर गॾु कयो कॾहिं बि कोन इंसान उहो सिधो थींदो त अल्लाह जे नेमतुनि जो क़दुरु कयो। हे बिजली आहे हिन जो बिल आहे हे इको साउंड वारा आयो आहे राति जो पैसा वठंदो हिन जो बिल अदा थींदो गैस जो मीटर लॻल आहे ये सभिनी शयुनि जी बिल जी अदायगी थींदी आहे पर अल्लाह तो फरमाए अखि जो मां बिल न वरितो मां ज़बान ॻाल्हाइण वारी जो बिल न वरितो मां ॿिन्ही पेरनि ऐं ॿिन्ही हथनि ऐं ॿिन्ही क़दमनि जो कॾहिं दिलि दिमाग़ जो सोचण जो कॾहिं बिल न वरितो मां पर जॾहिं तूं पंहिंजो 18 सालनि जी ज़िंदगीअ में बालिग़ आकिल थींदो पोइ मां रब जी ज़ात जा ॿिनि सजदनि जो बि शुक्रियो अदा नथो करें पियो। ड्रिगो वाइज़ कोन्हे असांजा महिमान ख़ासि आया आहिनि असां त मिड़े रिज़र्व में आसीं साईं जन आया आहिनि दुआ कयो अल्लाह जी ज़ात खां अल्लाह ताला हिदायत ॾे ऐं अल्लाह ताला पंहिंजे नेमतुनि जे क़दुरु करण जी तौफ़ीक़ नसीब अता फ़रमाए। मुंहिंजी इहा गुज़ारिश अथव जे कॾहिं हे दर जवानी तौबा करदन शेवए पैगंबरी वक्त पीरी गुरगु ज़ालिम में शवद परहेज़गार। हे कुराड़ा हे चाचे वारा चाचे अरबेले वारा चाचे कमाल वारा 100 सजदो कामल पूरो थींदो 50 रकात पढ़नि 100 सजदो पर नौजवान नंढड़ा हिकिड़ो सजदो करनि सुबहान रब्बियल आला सुबहान रब्बियल आला सुबहान रब्बियल आला। अल्लाह फरमाए थो पोढ़े जे 100 सजदे खां जवानीअ जो हिकिड़ो सजदो मां रब जी ज़ात खे ॾाढो प्यारो आहे। तव्हां जवानी खे ईअं मस्तनि में मोबाइलनि में अजायो ज़िंदगी रस्तनि में विञाए छॾी अछी ॾाढ़ी थी आहे अलाए वक़्तु कहिड़ो अची चुको आहे ख़बर नाहे त अलाए आख़िरी राति आहे। जवानी में तौबा करण पैगंबरनि जी आदत आहे। पिछाड़ी में त बघड़ ज़ालिम हूंदो आहे उहो बि बकरियूं खाई करे आख़िर थकबो आहे पोइ उहो बि ख़ुदा जो ख़ौफ़ कंदो आहे। सादी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी किताब में फरमाए थो दर जवानी तौबा करदन शेवए पैगंबरी वक्त पीरी गुरगु ज़ालिम में शवद परहेज़गार। पिछाड़ीअ में 60 साल जो पोड़ो थियो हाणे रिटायर थियो आहे हाणे वॾी तस्बीह अची टोपी मथे में पाए करे अॻी सिफ़ में वेही करे चवे थो अल्लाह समंद अल्लाह समंद अल्लाह समंद वाकई अल्लाह समंद बेनियाज़ आहे पर 60 साल खां पहिरियां जेका तुंहिंजी ज़िंदगी गुज़री उहा काथे आहे। आख़िरकार हीअ जवानी न वेंदी हमेशह न हलंदासीं ख़बर न पवंदी त दुनिया जो जहान फ़ानी आहे थी सघे कंहिं इंसान जी आख़िरी राति हुजे। दुआ कयो अल्लाह जी ज़ात खां अल्लाह ताला तव्हांजो अचणु तव्हां असांजी हाज़िरी क़बूल फरमाए। असांजा महिमान ख़ासि पहुची आहिनि वधीक साईं जन जो वाइज़ तफ़सीली थींदो दिलि जान सां वेंदासीं इंशाअल्लाह फ़ाइदो थींदो।